हरि नाम रटंते रहो कि जब लग घट में प्राण। कबियत दीन दयाल के तो भड़क पड़ेगी कान। सदा रंक नहीं राव, सदा मरदंग नहीं बाजे। अरे सदा धूप नहीं छांव, सदा इंद्र नहीं गाजे। सदा न जवानी संग रहे और सदा न काला केस। सदा न जग में दीवणो तो सदा न राजा देस। कैसी सुच बिन रैण, केड़ो भाण बिन पगड़ो। हे कैसी सुच बिन रैण, केड़ो भाण बिन पगड़ो। कैसो बाप सूं बैर, केड़ो भायां सूं झगड़ो। कैसो नीच को संग, केड़ो ऊंच घर हांसो। कैसी वेसिया री प्रीत, केड़ो बैरी घर में बासो। बेता नाग नहीं सेड़िए, बे पूंछ पटक पासा फिरे। बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम मूर्ख करे। सेठ भलो नहीं होय, गाळ में पाळ नहीं बांधे। सगो भलो नहीं होय, नित री साती रांधे। बेटो भलो ना होय, जद सीख ले सोरी जारी। बाप भलो नहीं होय, तो राख दे कन्या ने कंवारी। बेटी भली न होय, पीर में सणगार सजावे। और पत्नी भली न होय, पति सूं पेला भोजन पावे। जवाई भलो नहीं सासरे और घटे है उणरो कायदो। बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा में नहीं है फायदो। महात्मा बड़ी सुंदर बात लिखी कि कैसी सुत बिन रैण, केड़ो भाण बिन पगड़ो, अरे केड़ो बाप सूं बैर, केड़ो भायां सूं झगड़ो, अरे केड़ो नीच को संग, केड़ो ऊंच घर हांसो, अरे केड़ी वेसिया री प्रीत, केड़ो बैरी घर में बासो। अरे बेता नाग नी सेड़िए, बे पूंछ पटक पासा फिरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख होए जका ही करे। फिर केवे के सेठ भलो नहीं होए, गाळ में पाळ नहीं बांधे। अपणे नगरी को कोई सेठ जी हुवे और कोई काळ पड़े, 2 रुपया री चीज उधार नहीं देवे, सेठ जी भला को बणे। सेठ भलो नहीं होए, काळ में पाळ नहीं बांधे, और सगो भलो नहीं होए, नित री साती रोंदे। एक बात रे, आ नगरी री राम राम बाड़ माथे मेल दे। बेटो भलो ना होय, सीख ले सोरी जारी। अरे बाप भलो नहीं होय, राख दे कन्या ने कंवारी। अरे बेटी भली न होय, वा पीर में सिणगार सजावे। अरे पत्नी भली न होय, वा पति सूं पहला भोजन पावे। और आजकल तो पतिदेव फोन करे, मैं बाड़मेर आ रियो, म्हारे एक दोस्त है जो साथे है और भोजन बणा राखियो। पत्नी पासो फोन कर के हुकुम, आ सुविधा तो म्हारे अरे नंबर माथे कुलबंद है को, नंबर जासो। समय आई गयो समय। पत्नी भली न होय, पति सूं पहला भोजन पावे, और जवाई भलो नी सासरे, घटे है उणरो कायदो। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इता में नहीं है फायदो। फायदो। कलयुग ऐसा, एक बार के होयो, एक कोई सती नारी, सती नारी में बहुत शक्ति हुया करे, क्योंकि हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी केड़ा, जठे निमिया तिलोकी रा नाथ, राधा आगे राजिया। अगर सती नारी पतिव्रता है, तो बीं ऊं तो भगवान ने ही डरणो पड़े। एक सती नारी आपरे कोई साधु महात्माओं ने भोजन करायो आपरे घर में, तो संत महात्मा परिपूर्ण महात्मा हा, जगदीशपुरी जी आळंदी, अपने जगरामपुरी जी महाराज है ज्यूं, मोहनपुरी जी महाराज है ज्यूं, बड़ा मोटा परमात्मा। अब तो वांने भोजन करायो तो वांने घर ऊपर परमात्मा री मर्जी ऊपर हीरों री बरसात हुई। बरसात हुई, इनका एक पड़ोस में ही रहती वेश्या। पिण वेश्या देख्यो के भाई बाबों ने जिमायो, हीरों री बरसात होवे तो आपे परा जिमावां। अब दूजे दिन गया बाजार में, कोई बाप जी ऊभा म्हारे जैड़ा माळा घातोड़ा हाथ में, के बाप जी म्हारे भोजन करणो, तो के घणा ही हालो, इते अडीको के। अब गया, घरे गया तो भोजन, षटरस भोजन बणाया, अबे बाई सा है तो डागले सड़े ने नीसा उतरे, डागले सड़े ने नीसा उतरे। का महाराज पूछ्यो के भाई ये ऊंचा सड़ो नीसा क्यों उतरो घड़ी घड़ी? तो के महाराज हासी बात तो आ है कि म्हारे परसों ही के महाराज जिमाया पाड़े में बाई जी ने हीरों री बरसात हुई और मैं हमें देखूं म्हारे बा हरू किना होवे। महाराज कह्यो भोळी बाई है, तू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। अरे के हीरो बरसावण वाळा बे संत बीजा, अठे तो कोई भाटो पड़ेला रांड। कहे संत सगराम यो हाथ में हीरा आया। हे कहे संत सगराम यो हाथ में हीरा आया। मने पड़ी नहीं पेसान में घाल गोफण में दिवाया। बावत बावत बाविया और लारे बचियो एक। आयो हीरा रो पारखी जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक एड़ा में घणा रे गमाया। संत कहे सगराम जी मेरे हाथ में हीरा आया। संत कहे सगराम जी मैं राम ने भूलूं कीकर, भूल्या भूंडी होवसी मारो मायनो जासी बीखर। बीखर जासी मायनो और पावे गधा री जूण। मोरा पड़सी टाकिया ने ऊपर लदसी लूण। ऊपर लदसी लूण साड़ेला सामी सीकर। संत कहे सगराम जी मैं राम ने भूलूं कीकर। संत कहे सगराम तू भोदू भज ले पीव। बैठो क्यों सगराम कहे तू दे दे ऊंडी नींव। दे दे ऊंडी नींव थारा हिया फुटूड़ा गेला। तू कहे आगे ने छोड़ तने अठे कुण रेवण देला। लख 84 जूण में और रुलियो फिरसी जीव। मिनखा तन दीनो तने तू भोदू भज ले पीव।